अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिना मुहम्मदिन व आलिहि तय्यिबीन अत्ताहिरीन व लअनतुल्लाहि अला अदाइहिम अजमईन मिनल आन इला लिक़ाइ यौमिद्दीन। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम अस्सौमु जुन्नतुम मिनन नार। सदक़ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम। खुदावंद ज़ात अक़दस इलाही दरगाह लाख लाख शुक्र बेद तौफीक शज़द बज़ माह मुबारक रमज़ान दुक पेत पी दुआ कुन ज़र बेत पी सलावत न दुरूद बरक़रार जगत ज़ात पाक कुन कान वाली इलाहियान का खुदास खुरी फेज कुन थुन चुक पेत पी आनंग वासिता करार तामसुंगांग हमेशा लान तंग दूरी चलत बगज जगत। अल्लाहुम्मा लअन अव्वल ज़ालिमिन ज़लम हक़्क़ मुहम्मदिन व आलि मुहम्मद। माह मुबारक रमज़ानी फ़लसफ़ी रोज़ी बारियान यंत ख़त्मल्ला चंद दक़ीक़ा मुज़ाहिम छाछत। माह मुबारक रमज़ान संग रोज़ा पुसंग बाक़ी अहकाम कुन्न चुक़द इस्लामी हिकमत मसलहत ख़ाशिक नडे से फ़लसफ़िक नडे से बिंग मछाछतांग वजूद यूँ सेनांग रवायात मन मोमोदानंगला मुख्तलिफ़ में पे ताबीर को निका दी फ़लसफ़ा ना दी हिकमत पु बयान बाज़ों से कि दी इज़बसियत पे दी हिकमत कुन बयान बाशासों से तादून अनुना मौरिद खच यंत ख़त्मल बयान बेत अव्वलीन रोज़ा वाजिब बस पेत पे हिकमत पुदीन कि खुदावंद आलम इस इंसानी अखलास व साबित बात तो फरिस दी अखलास व आज़माइश बात तो फरिस खुद साजी फरिस इना रोज़ा वाजिब बाशासों फ़ातिमा ज़हरा सलामुल्लाह अलैहा फ़िक़पुस कसल बिंगत फ़रज़ल्लाहु सियाम तस्बीतन लिल इख़लास मीनिस युंकुन इख़लास व साबित लुस्पत तो फरिस खुदावंद ज़ात अक़दस इलाही रोज़ा पु वाजिब बासों रोज़ा दुखन पुस खुरस स्ट्रुंग से दुख से देचिक नफ़स सलबत पे दी चीज़ात को निशितान रुकना खुदावंद आलमी इताअत बाछा सुंगांग दस्तूरात को निगदरुल बाछा सुंगांग आलम मलकून नडे से इर्तिबात पैदा बासुंगा दे इंसान पुस हैवानी दिलस कुन गामा फांस स्कुरसांग खुरी नंगुस व पाको पाकिज़ा बाछा सुं से तांजी फरज़िन इख़लास गासु चिकिज़ इख़लास नियम बोला शिकमल लक्यों से स्नारिक दुल सवाब बेशतर गासु चिक इख़लास नियम बो जगमंगी शुंगिस कतो खुदा रज़ायत लज़बज़ स्नारिक दे इंसान पे ज़बान की हिकमत जारी से जैसे निसरिसी रोज़ा वाजिब छायत भी फ़लसफ़ा न हिकमत पुदीन इंसान दी जिस्मी क़ुव्वत कुन ताकत कुन मुतआदिल लुस्पत पो फरिस बराबरी लुस्पत पो फरिस बदन दी मुख्तलिफ दस्तगाह कुन इंसानी साल चिगेनु युचि खुश छन्न युमा बसे लज़ बसे ता मुमकिन द्यू यानार हिमा सोंस दुख पत पाओ ngale dukpat podi chizat kon agar dun la maltazis narik duni kayrangla azmin chayot penang di farpus khudawand hakimiz इंसान सलामती फरिस तिक़वा कुन ल दोबारा yang सुस्पत फरिस de चिमा सोंस्योतांग मुअमिन कुनी रोज़ा पो वाजिब बाछा सुंगा कि दुनिया नंगला पैम्बरी कसल शिता नुकसान तो बचाछत रोज़ी फ़लसफ़ा पुदीन सूमो खिंतां रोज़ा दुक्षिक तो सियानस कद्र मंजिलत शेज़ रंगी दी रोज़ा पे चाम से फ़ायदा दो रोज़ा दो याना मरीज़ योजना तसिहो सेहत सलामत शायद पेना सुमिरसी हिकमत पो फ़लसफ़ा पुदीन ज़ुरलुक्स पो तमरीन आदत छातो फरिस इंसान ला परहेज़गारी मुसलमान को निज़ तमरीन बसर जचिक माह मुबारक रमज़ान तमाम नफ्सियाती दी चीज़ा कुन चलबेत पीडू निशितेन स्रू से दुगतांग परहेज़ बेतांग खुरी नफुस पुला कबूल बचुगेत नंचसिन देचिक इंसान ख्वाहिशात नफ्सानी न मुकाबिला सब्र व तहम्मुल बायत पोला दी तमरीन बाछे चसिनांग तक़वा इलाही रोल्ला के इंसान इस माह मुबारक रमज़ान देचियानंगला दी तक़वा परहेज़ व तक़वा इलाही छायत पाओ दी दरजा कुन बाला चचसु रोज़ा वाजिब बस पेत पिलजुक पे कसराहन कसल बिंगत आए रोज़ेनुक लअल्लकुम तत्तकून शायद किंतंग परहेज़गार शुक तक़वागार इलाही शुक दी रोल्लत सना जीर से हिकमत पुदीन यानंगला माह रमज़ान वाजिब बस पेत पी माल जादा जुत खन कुन्ना माल में खन कुन फ़कीर कुन फासिला पो कम छायुत पो फरिस दी फ्युक पूनी सांग
mal mit chesbi ihsas bayut po faris skomshana to chesbi brot bulen met po farisina di maana budin sarwar mandan musulman kun dir sal chik pen ko ni'mat ilahi gharaq yotang aramish yotang ga zaman chenga chi shikung samzis narik kung ikhtiyar thun chasina juzum machana chi basina mahrum kuni faqir kuni yaden duk chasin ganar tak fachet sokhchas buchin zerbat po mal met chas buchin zerbat po di darde kun consal zachik roza duk pane ambu tokhshas nas kumshas buchin zuk zerbat por tak fachet di yani talkho shirini bufunges brot pulen machachetang imam Hussein alayhi salam fiq pe kana sual bachasun che jo khudawand alam iz roza wajib bachasun sin kasal bi la yajid al ghani masal ju'a wa ya'udu bil fadl ala al miskin din تا اینکه غنی لمشوق احساس شغل تو جسم چین زوج مال met جسم چین زوج ضربات باو دی وقت بان کن لخ بيت بين كنت مال شتانونا لوس كان كون زيادي وجس نارك مسكين وفقراء كن لشز بجس نادي احساس بكون يوم شاشه التي دیگر شک دنیا نگلا غیر سی آخرت ایتو یوم تو فرض خداوند عالم روزا بو واجب باشا سونگا امام علی ابن موسی رضا علیہ الصلوۃ والسلام فیق پی کنا تری چا سون جو روزا چه واجب باسون انذر امام فیق پس کسل بھی مشا دي جوابانو لكي يعرف ألم الجوع والعطش تا إنكي شس بيوتو فريل تخشس بچ انزر باید باو سكم شس بچ انزر باید باو سكم سپنا دول تخسپنا انسان لا فيستدلو من فقر الآخرتي إتيونغت آخرتي فقيري بيچارگي پي ناداري پي جنگمت با لخصنو اتومت پو دجق متنهاي دي إتيون چسين انسان لا دونت سخل پیمبرز خطبه شعباني فراز كنان فراشين انسان كسل بيوم مشاسون سيد واسكروا بجوعكم وعطشكم كنت زيادة كونشيك إتو بشيك ديل تخشس بك ديسكم شس بك فيه جوع يوم القيامة قيامة ديل تخشس بليك سنة سخدين يا نغلا قيامة ديسكم شس بليك سنة سخدين يوم خداز فرصتنا زيان نغلا سلامت جق سے دوبارہ دماغ پو کری مہمانی رواقع شاید بدین روزہ دک پیت پی خدای کنا تصول توفیق شس دے بوز روزہ دک پی عبادت باید پی دعا زر باید پی صدقہ تنگ میت پی افطاری تنگ میت پی دی چیزات کن سبب چت انسان لا حسکے دے جق پینک تنہائی لشزینان کم بیت پی انسان لا خدای درگاہ لتصول سقبت مهم پی آننگ لدین دی ماہ پینک آننگ لدی ماہ ایدی پو آقا امام الزمان فيق في ظهور بشزد بالزره اللهم عجل لوليك الفرج والعافية والنصر واجعلنا من المستشهدين بين يديه واجعلنا من خير أعوانه وأنصاره وهب لنا رأفته ورحمته ودعاه وخيره اللهم احفظ قائدنا الخامنائه اللهم طول عمره وأدم بقاءه برحمتك يا أرحم الراحمين.